ॐ विष्णुहृदये निवासिनि लक्ष्म्यै वयं प्रणमामः। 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 ॐ विष्णुहृदये
लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी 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 लक्ष्म्यै वयं प्रणमामः।
विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ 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 विष्णुहृदये निवासिनी
लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामः।
विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ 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 विष्णुहृदये निवासिनी
लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्।
विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ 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 विष्णुहृदये निवासिनी
लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्।
लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी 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 लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्।
लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी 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 लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्।
लक्ष्म्यै वयं प्रणमामहम्। ॐ विष्णुहृदये निवासिनी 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 लक्ष्म्यै वयं